टिक का टिकी हई एली टिक टिक ऐसे टिके के बारे सुन टिके कहला है ना हमरा नहीं के टिके त टिक के दिखा देख कैसे टिकल जाला देख कैसे अच्छा ऐसे टिका जाला हां ऐसे तो हम आंख बंद करके टिक दे ए लौकी तबे ना टिकबे ना लौकी त कहां ले टिकबे तू देखिए देख आंख मुद के टिकाइबे ना कली देख टिकता नहीं हम हटो उड़गुले उड़गुले ओ ए हमारे बाप नीर बानी हम उड़ा लड़े ना उड़ा ला कैसे उड़ा लड़े कैसे उड़ा लड़े पकड़ती बढ़िया लड़े ए आवा आवा ले ला अरे ई का बड़ी धूप नहीं फुआए आवतिया बाबू के कहे के पड़ी जरूर पैसा खातिर आवतिया बाबू ए बाबू के में बारे हो बाबू ए माई अरे तू कसाई का रे ए माई चल तो हुरहट जम लठिया ले जल्दी चल भारी लगा तने बरुए ये काटना मामा गाल अरे मामा घर चल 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 जल्दी चल काना तू एक बेटा बका बका कइले बरे रे चल अभी इसके आगे मैंने आगे नहीं तो लड़ तो बोली निकले ये पी ले बरे चल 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 कोने पे रास्ता में चल करबे बका बका चल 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 बोली निकला तो चल चल तो लठिया ले हुरहट दे लइका के देखला है काने बा ओ गई लागे महीना चल तो तू हमार लइका के लागल बड़ा लइका के पीछे पीछे आम लगाता हम लागत तो स्कॉर्पियो को लेके पैदल काहे के लिए चलो तरे मेहरानी करे ना स्कॉर्पियो में आगे लागी बीड़ी फूका चलते सुनो ठीक चल ठीक बात है मैं अरे नटिया तू काहे के बोलो तरे बीच में रे नटिया के बेटा मारो इसका नटू के बेटा तू बोलो तड़े कह रहे नटिया के बेटा हमार बीड़िया देखे नटिया बेटा तोहरे मुड़िया उठ दे हाँ चल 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 मतलब हुरहट में लठिया से नु मियाँ सोरा ना हो जाए बुझाइल नु ज्यादा ढील बहुत परबिल भाई सब लोग एगो ढिलाई को कहले आते हैं कल जाइब नु बाजारे तो लिए देखले बानी बहुत बड़े से का बउए कहूंगी ठीक बता ले आते हम लोग बाबू ए बाबू का बाबू मेहर मौगे हवा आ ढील है रहता रे माई के आ तोरा की जय हो खो ए बाबू ई का करत रन अरे मेहर मौगे का हो का हो रे ए बाबू साला मेहर मऊ कहता बा बाबू के अपना ये मेहर मऊ के कारण तू धरती पे आइल बड़ा मारो तेरा बाबू हमारा के तू अपने में उनु करता रा अब ने बीड़ी फूकनी धुआ अपन दौल बोल के साथ आवत या घरे मारो तेरा हमारे के तू बाप हवा कि साप हवा तू माई होइस रे तू कैसा ही होइस आवत ये तोनी के गाड़ी में डंटा को बड़ी फूकनी धुआ तब बुझाई तोनी के बाबू साहब तार बिल्डिंग पीटल्स भुला जाई जब अपना नाम सब लिखवा के लेके जाई बाप हवा का वो अभी आ गोइले और न तक का आवतिया
कबाड़ी में किली बंद कर देले का तू किली लगा दिले बड़े और न त का काले हम 10,000 के कबाड़ी लगल बनी अगर जहाँ केवाड़ी के किली टूटल तो छठी के दूध ही याद दिला दे। चलो रे वो लड़ाई झगड़ा चलो सन कमाई टूटल बाकी बाचल बा। हां चलो बाबू चल चल क्या रे दीदिया रक्षाबंधन 2-4 दिन बाद बा पहला ही आ गइले। तो का करी रे 2 दिन पहले से आइल बनी कि पिछिलका हिसाब किताब नु करे के बा। ओह नो अरे दीदिया तोर बियाह शादी क के हमर याद देले बानी तोरा घरे सब भरले बा तब कहा के बात के दिक्कत बा। हिसाब किताब करम ना भाई बूढ़ ठूढ़ पर बियाह क देलसन अगर हम चन्हा के ना रहती तो हई दल बल कहाँ से तैयार करती बूढ़ मरद से कुछ होखे वाला बा आई तो हम चन्हा के रही कही दल बल साला तैयार हम क देनी। प्रणाम है फुआ नतू के बेटा फुआ कहत लगले तहार गाड़ी में के निकाला तने धुआं। आ तू कौना महीना खाए रे चिपुआ? हम 10 महीने गए ये तो पहली बार सुना था नहीं ये फुआ के गाड़ी में ये धुआं निकलेला। प्रणाम है फूफा प्रणाम। सरौ फूफा कहतव लगले तार फारता ने पुठा का कहतवन। भाग दीदी जी का दुआरा पहाला गुला कोले बनी आई अंदर पानी वानी पी चल आ फुआ आई दीदी जी आई। अरे का करे चली अब टोला महाला मुखिया सरपंच गांव घर सब जानी तबे नु अब फैसला होइए के रही। काहे न लाशो गिरावे के पड़ी यही से तो हम दल बल के साथ आइल बनी। ओ न दीदिया का ऐसा ऐसा बात कइले बा तू सठिया गइल बारे। चल चल घर चल। एकदम फुआ सेठिया गुल बे बुढ़ारी में। हाँ हो हम तो सठियाइए गइल बानी भाई बूढ़ ठूढ़ पर बियाह क देले बाड़ा जा। हमारा दिन भर में पिए के 1 बीड़ी तो हम पियो तनी 3 बीड़ी। बाक फुआ चल आओ कागे खिसी आइल बस आओ चल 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 ना बतासा लाइल बानी पानी उड़ी पी ले। हट नतिया के बेटा तोहनी के जब से फैसला ना कर बसन तब से तोरा घरे के एगो अनाज बतासा एको हम कुछ ना खाई ना अब कुछ ना हो। अब सीधे पंचायती होई ओकरा बादे कुछ हुई हमार हिस्सा बखरा दे बसन कि ना दे बसन। भाग दीदी जी जब से रोवा आइल बनी तब से उनु कइले बनी ना ते चली मेहमान जी चल जा चल तू जा नतू के बेटा तहारा से तो घरे कुछ होते नहीं खे आई सुघर सागर सरहज देख के आ भीतरे जाता रहो नतू के बेटा कुछ होते नहीं भीतरे जाता रहो हम बूढ़ बूढ़ सुघर महाराज देख के भीतरे जाता साइड हो जाता है भतीजा है रे अफुआ अरे एकदम वायरल हो जी बीड़ी फूकनी धुआं डालवा तुरला से अरे वायरल नहीं करे के हमार हिस्सा बखरा करे नतिया। अरे तू फैला रहो रे नहर मौग तो हवे तू। दीदी जी काहे ऐसे करत नहीं मत ऐसे करी ना हमार हिस्सा बात तो सब आ तबे कुछ होई तो मारे तनी लइका हिस्सा बांट दो, हिस्सा बांट मुखिया सरपंच के बोलावा सन
एगरा फैसला होई आ तबे कुछ होई। तोहनी घर में एक गिलास पानी ना पियम रे, हमो हमें के हनी दो गला मेहरानू। ठीक कहते से ढुकनी, ठीक कहते हैं, पंचायत होके रही हो। अरे नतिया तोरा अभी के बुझाई रे, नती के बेटा अभी के बुझाई रे। हटो सन हम अपन मरद के मारत तोहनी के थोड़े मारे के मारे खातिर आइल हनी। हिसाब करे अरे डरवा मारते रहो, हिसाब करे दो सन हमार। अच्छा दिया ई छोड़ नतू के बेटा तारा बुझाई लो, दिया दे चली के हिस्सा लगे के बा बोल के ने बोल। ठीक बारे दीदिया, तू तो मेहमान जी के मार देले तो ठीके कइले, तू जौन कहबे तवने होई। अरे डरवा हाँ और तो पंचायती होइए कर रही होइए पंचायती। चल ठीक है कहले मार देले तो जितना अगर धराइल 22 नु तोरा कपारे पड़ी। नतू के बेटा चल दीदिया अब ना मनबे तो मुखिया जी के दुआरिये पर पंचायती होई। चल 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 तो चल बुका कहे ना हम ना जाई। चलो चली हमरो बाबू से अपन हिस्सा लेवे के बा, यही पंचायत में शादी से पहले ही हिस्सा ले लेतानी तबे ना। चल मुखिया के दुआर पर आज फैसला हुई। चलो ले के रही। हां चली कोई बात ना ले। आज फुआ के साथ साथ हमहू अपन हिस्सा मांगम तबे न शादी होई जहिया, तबे न अपन अकेले लेके ऐश करम। सब अगर आइल धराइल हम छोड़ा दे तने आइल लो हमर से। मुखिया जी, मुखिया जी, मुखिया जी, अरे माने जा मुखिया भैया बड़ा हो चलते होता है। चल चल ठीक पूछ। क्यों बे? चलो मुखिया जी, मुखिया जी, समिति जी, गांधी जी, मुखिया जी, मुखिया जी, अरे गांधी जी बानी। ए फुआ चिल्लाए के बाद चिल्ला ना, फिर धुआं फेंकत रू। बुलावा फैसला ना फरियावे के बाद। तू नटिया के बेटा चिल्लाते बड़े तो हम काउरी गला फाड़ के चिल्लाई, चिल्लो तू है हमरे का लेवे के बा हिसाबा। हमारा ठाठा ठाठा तोरो न मिल जाई। अच्छा हाँ ठीक है। ए मुखिया जी, समिति जी बानी। ए मुखिया जी, मुखिया जी आई जा महाराज, हमने के फैसला क के जाई जरूर सब। हा समिति जी गोड़ लागत नहीं। काहे हो बड़ा भीड़ बुझाता दुआरिया पे आज। अरे आई आई फैसला फरियावे के बाद। ये हो आई बारिश का। हाँ मुखिया जी प्रणाम। आ गए फुआ। हाँ मुखिया जी भी आओ आओ, बैठ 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 बैठ। तू है पलाटी है, तू बैठो पलाटी। हमें पलाटी बैठा दे नी। सवा कहाँ बने? अरे बुढ़वा कहाँ बा तोर बाप? का हम बाप कहाँ बा? बापे के आगे बढ़ न तू के बेटा। गाँव में गुस्सा हो गई पहले। देख कहाँ बा, लेके आओ बड़ा के बुढ़वा के। कहाँ जा हम लिख रहा के नहीं बा। क्यों ये कहाँ बा? तो बेटा तो ही हवे बैठल बा रो, मुहावा न मुखिया जी सब पांच जी बैठल बन जा। तो हम हे जे चल तो हमरे बता दे। ये सोटा अरे हे न अरे बाप रे, चल बुढ़वा। देख ली मुखिया जी, देख ली एक और डरामा। बैठ बैठ। दुश्मन जोरे जा तोरन मिल। हाँ ठीक को पैसे रे माई। अरे नतिया तू ना रहो रे। ए बीड़ी फुकनी फुआ
काहे खातिर बोलैले बड़ू यही जा कोनो कष्ट बा तोहरा? मुखिया जी हम हर साल यानी के राखी बांधे आई ना कहल सन कि तोरा के दीदी 1 काठा लिख देम 2 काठा लिख देम बाकी एको काठा लिखल सन ना यही ले सब पहले आइल बनी सब जोड़ जड़ के बताई कि हमार को काठा भइल रहो मुखिया बनी नु गाँव के बताई हमारे को। ओह नो। हाँ हो फजीहत ई का बात सत बा? जी हाँ बात सही बा। देखल ना सरपंच साहेब धीरे से बोला था देख लिया कर ईमानदारी ऐसा नहीं सन दोगला भाई बड़ा सन हमार। थोड़ा ना फुआ ई बताओ असो के राखी बंधाई में का करे के बा? सुनी समिति जी आ सुनी मुखिया जी आ सुनी सरपंच जी आ सुनी वार्ड जी आ सुनी जनता गांव घर के असो हम राखी बान्हम तो एगो हमारा के बनारसी साड़ी एगो लक्ष्मी के लिपस्टिक आ एगो हौ जौन पठिया बांधल भी हौ घरवा में उहे हमारा के चाही एगो हमारा के लालका पर्स आवेला है काखी में लटकावे वाला उ एगो हमारा के दिवा दी जाए आ हर साल 2 बोरा गेहूं आ 2 बोरा चाउर हमारा घर पहुंचावे के कहीं जाए करे के। देखी मुखिया जी यही लो हम दल बल के साथे आइल बानी ताकि हमारा लाशो गिरावे के पड़े नु तो यहाँ डरे वाला हम नहीं खिकाए के हमारा फौजे दल बल सब बाई हम। ऐसे कैसे कह देलू तू हमारा नैहर के पाठी हिया ई कैसे दे दी? ऐसे कैसे बोल देलू फुआ? आय ऊ हमर मामा हमरा के देले रहन ज्यादा तंग करबू न तो देख ल सोटो हरनो रखले बानी अब वही से तारा के पूजा दियाई जान लो इहे बाकी रह गई। ओह नो। हई देखा तनी मुखिया जी हई बीत भ के बालाउंडा आ केतना हई बोलता। छोड़ी ना महाराज हमार बात सुनी। ए फजीहत भाई ए बीड़ी धुकनी फुआ के एगो बनारसी साड़ी एगो लेकमी के लिपस्टिक एगो लालका पर्स 2 बोरा चावल आ 2 बोरा गेहूं ठीक बा नु फुआ? ठीक बा ए मुखिया जी हमारा सब बात और मंजूर बा रौरे फैसला करत तो हमारे बीच में का बोले के बा। मुखिया जी सब तो और बात मानिए गई नहीं और 2-4 कट्ठा ना जोड़ के हमारे के बताइम कि हमारे को कट्ठा बनल ऊ कहिया लिखाई हमारे के लिख के दे से। ए फजीहत भाई जो कट्ठा से करले बड़ा फुआ के उतना लिख के दो। अब इहे बतावस दीदी या को कट्ठा भइल जोड़ के बतावस। दो फुआ दो अब लिख के करके बताओ कितना भइल कितना लेबू। हाँ ये नतू के बेटा घुर फेंकना के नतू बेटा हवे आज वार्ड बन गए तो फुए के तू नहीं खेची न तो से हम पढ़ा लिखा रहती तो पंच थोड़े पटो रहती हम जाके कोर्ट में ना लिखवा लेती। अरे तो तोरे देर से कहता नहीं कितना लेबे जोड़ के गिन के बताओ मौका हो फिर ना मिली। ठीक बा हम जोड़ के सब बताओ तनी। ताली में 3 कट्ठा बात 1 कट्ठा हमार भइल उत्तर भर बड़ुए 5 कट्ठा तो 3 कट्ठा हमार भइल और दक्षिण भर बड़ुए 3 मोहनावा और 5 कट्ठा बा उहावा के जोड़ ली हमार भइल और कोनाइडी बड़ुए 3.5 बीघा वो हमरे सब मिला जुला के हमार 12 कट्ठा भइल। और टोड़िया पे बहुए 5 कट्ठा पड़ती रहला में ना लेबे ना उ बालटान में धान ना होला 5 कट्ठा बा में ले लेबे तो 2 कट्ठा भेटा जे जो तवा के सरकोन रोक दिए। फजीहत भाई हैला है पर लिख के अब फुआ के अपना दे दो। ठीक बा दी। लो 12 कट्ठा तो हरे नामे कह देले बानी। नहीं देखी तो जी बुढ़ो दे दे देखी तो अरे तोरा बुझाला कुछ रे कर ठीक होई बारे। अगे माई बाबू सब फुआ के 12 कट्ठा लिख देलन तो हमनी के का बची घेवड़ा चले तो घरवा तुम कूटो तनी कूटे के नहीं खे हां ओ अथिया वो गैया वाला में ले चल बाबू के तनी सा। हां चल ना आहो बाबू आहो माई का तो कहती है जा घर में का कहत चली तो तनी वो घरवा में हो में चली। हां चली काम बचे फुआ हम आवा तनी
आ तो लठिया कहाँ से और 12 कट्ठा लिखो 12 कट्ठा 13 कट्ठा बोलो ही 12 कट्ठा फुआ के 1 कट्ठा हमारा आय जौन मन करता उहे करता आय बता ई बाप ह ना ई बाप ना साप ह जौन के अपने के डसता बता ना चल अब फैसला फरियावल जाओ हमार भाई के मार के लाल को दिल सोने मुखिया जी ये समिति जी आई देखी ना अरे नतिया के बेटा को पीड़े धरे के दे ना हमार सास फूलता है धराल और कहीं परानो ना निकल और लिखावा हो 12 कट्ठा अरे नतिया के बेटा जल्दी दो सोना रे हमार भाई को मार के ले धर तो 12 कट्ठा लिख दो तो हमार लेके कहां जाए हां ना तो मन से करते कि ओकरा कट्ठा से सारी मन करता इहे तो आके सब कोइले भी सभी कोइले भी हमार भाई के मार के लाल को दलू टमाटर लगा गाल रहे को दलू जा अब मुखिया जी हमारा अब कुछ ना चाहिए ना ले ला लड़ू लेबे अरे मुखिया जी हमारा बस हमारे भाई को रे 1 लोटा हमारे के पानी दे दे भाई बस बने हम मत के वार्ड जी हमारा आई बारी अरे हमारे भाई के मार के अरे हमारे भाई के सब मुखिया जी हमारा अब कुछ ना चाहिए एगो खाली हमारे के बनारसी साड़ी और 2 बोरा गेहूं 2 बोरा चावल खाली दिवा दे हमार भाई सलामत रहे तो हमें करे घर में हम के दूसरा घर जाई ओबे करा के छूट देखो त आई लाइन पर फुआ बढ़िया भी है हां फुआ हमके माफ कर दे अरे खुश रहो भतीजे खुश रहो सब उठ 12 साल में हमार भाई के तू तो 12 साल ए मुखिया जी हमारे के हम अपन भाई के बांध के आप जाइयो दादा बाबू ठीक बारे नु अरे मर के जा उठ और बीड़ी उड़ी ना पिए दीदी जी हमरो के माफ कर दी जौन गलती भइल अरे खुश रहो भाई खुश रहो दादा चलो सब आए हो ले बे चल हमार लठिया रे लठिया होले तू दादा तू घर आवा ठीक चलो अरे भाई तू लोग चांद सूरज सन असही चमकत रहलो जहिया से गइलो तोहरे कलैया टूटे नाही कबहू सनहिया ए भैया चांद सूरज से असही चमकत रहलो ला दीदी आ कहलो लोग के बैग हमारा के चाहिए
और लहई कौन जौन कहल तारा के लाइन हई लक्ष्मी के काजल ह हई लक्ष्मी के उठलाली ह ओ गइलो तू हाई देलन नु हां बबुआ आय हम तोरा खातिर बहुत बढ़िया रखले बनी बच्चे एमे सब कुछ बा राखी बन्हाई हमार भाई भतीजा आबाद रहसन हमारा और कुछ ना चाहिए हमार भाई एक लोटा पानी मिल जाई बस ये हमारा खातिर बहुत बा तहरा के हरदम पानी मिली ए फुआ बोल बबुआ अब 12 कट्ठा ना लिखवाइबे ना हमारा 12 कट्ठा 14 कट्ठा ना चाहिए हां हम इनकर एके नु बानी ठीक बा बबुआ हां और वो खुश बानी नु हाँ हम खुशे बानी ठीक